ए लता बिटिया, ओ लता बिटिया, अरे ओ लता के मम्मी, अरे कहाँ मर गेव रे? ये लता के माँ, लता के माँ कहिके कहत हो, बिहान निकले अभी तो। जब भी घर में आओ साला कौवा की तरह काव। अरे कभी कोयल की तो वाणी बोल दिया करो यार। अरे जब भी घर में आथंव करथस रे तैं किटिर किटिर, जब भी ये घर में आथंव करथस किटिर किटिर, पहिने हस लाली लुगरा करत हस मिटिर मिटिर। कइसे वो अंकित टंडन नइ देखे तेला देखाय ला? मैं हा काबर ओला देखाय ला वो? मैं तो तोला देखाय ला हूँ। का हो गे? आई, का होगे, का होगे के कथा हे? हाँ। तोला थोरको भी संसो फिकर हे? अरे हमर घर धन दोगानी, महल अटारी, रुपया पैसा, नौकर चाकर, का के पर गे संसो। कई महीना हो गे रे देखत हंव तोर। आवो, तैं हा मोर का परछो ला देखबे ओ? परछो तो मैं हा तोर देखत। का दे मोर परछो देखथस? आई, ए घर ला, द्वार ला, बारी बखरी ला के झन संभाले हो? ए घर ला, दुआर ला, बारी बखरी ला त एक झन नइ संभालबे, त का तोर पीछू पीछू जाहूं रे? अरे जे गांव के सियानी करथे, देश के सियानी करथे, वो जानथे कतक बेर कोन से काम आन पड़थे, कतक बेर कहाँ जाना पड़थे। तोर बर तो टूरा भोला राम हे रे। हाँ, वो दिखत हे, दिखत हे तोर सियानी करइया। हाँ। तभे तो ना घर में मालिक हे तो ना तैं नौकर के वो। वो टूरा भकला राम नइ आहे घर में। आई, ओ टूरा कहाँ हे? देख पहले घर में देख। जान दे रे, तोर डोकरी दाई ओकरे सेती रिस ल मोर में झारत हे। ले तैं घर में रह, मैं तुरंत तुरंत बुला के लात हंव। हाँ जी। ए भकानंद ला कथंव बार बार, अरे सही टाइम में तैं घर में आ जाय कर रे। कोन जन टूरीच मन संग भुलाय रथे बुझा। अरे ए भोला राम। गोबर ला झन छुबे, झन छुबे, झन छुबे, हे, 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 हे। नइ ते एक आँखी मोला मारन दे। ये जहुरिया ला संगवारी ला, बिगाड़न दे रे जहुरिया ला, ये जहुरिया ला संगवारी ला, बिगाड़न दे रे जहुरिया ला। गोबर ला झन छुबे, झन छुबे, झन छुबे, हे, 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 हे। अबे टूरी! ए कोती आ कथंव। तोर रोनल पारो गिरहा कथा कने तो हमला कुत्ते बोलबे ते हरे। अब वो सन नइ कहंव वो। कइसे बोले ते हरे? ए कोती आ कथंव वो। बड़े बड़े फोर के ने गोठियास में लेड़गा नहीं तो। तो टूरी नहीं तो तुमन का ये कुतिया कुतिया कथव का भड़क के हमर पे वो। तो हमला कुतिया बोलत हे तेकर सेती हमन कहाँ रहे? अरे वो सन नइ कहंव वो। तो कइसे कहत रहे? सुन ना या। हाँ? तुमन का करत हो कथंव के? गोबर बिनत हन। वाह, अरे गोबर तो नइ बिनने का? गोबर ला का बले बिनबो त रे? अरे वाह, गोबर हमर गौंटिया के। ए गोबर तुहर गौंटिया के हरे? हाँ। छी। ए टूरी। का टूरा? ओसन नइ कहंव वो। अरे। ए हा, गोबर हमर गौंटिया घर के कथंव वो। कइसे कहात रे? आ सुन ना या। हाँ? आ तुंहर का नाम हे वो? त हमर मन के नाम ला जान के कइसे करबे तें रे? अरे बात अइसे टूरी, मैं ना गाँव मुसाफिरी लिखथंव, मुसाफिरी। त वइसन में हमर नाम वहाँ राशन कार्ड में हे ना? हाँ। त सुनत हस गा, मोर नाम कमला हे। अरे दादा, तोर नाम कमला हे? हाँ। अउ तोर बहिनी के? हाँ। बिमला नाम हे। अरे दादा, कमला के बहिनी। बिमला। बिमला के बहिनी। कमला। डौका कही हमला। ये देखे वो, दिखत हे मार वह राक्षस मुँह सरी, तेला हमन वह डौका बनाबे ना। कुछ नहीं बोलने का। कइसे करबे ने तें रे? बता। कइसे करबे तें? देख, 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 देख। नइ ते एक आँखी मोला मारन दे। Hello, hello, hello. ये जहुरिया ला संगवारी ला, बिगाड़न दे रे जहुरिया ला हो। ये जहुरिया ला संगवारी ला, बिगाड़न दे रे जहुरिया ला हो। ये जहुरिया ला संगवारी ला, बिगाड़न दे रे जहुरिया ला हो। ये जहुरिया ला संगवारी ला, बिगाड़न दे रे जहुरिया ला हो। ये जहुरिया ला संगवारी ला, बिगाड़न दे रे जहुरिया ला हो। अरे दादा रे, ठउका काम जमत रहिसे, का गोला घुमेल दिस दादा। तो तेरे को साला गोला लगता है रे। अरे मैं गोल्लर कहत हंव बबा, हमर गौंटिया बबा। पाँव परत हंव बबा। हेलो। काय करत हस रे? अरे टूरी मन कुदात रहेंव गा। टूरी मन काय कुदात हस रे? बात अइसे बबा। हाँ। सब गोबर टूरी मन बिन के लेग जाही। अच्छा। त हमन छेना का में थोपबो का? अरे साले भखन। हाँ। एकरे बर बार बार तोला समझात हंव रे। कइसे गा? हिसाब से चले कर। हाँ, हाँ। हिसाब से गोठियाए कर। झाट टूरी मन के संगति। हाँ। बार बार तोला बोलत हंव का। हाँ। सियान के धर के हिसाब से चले। बात अइसे बबा। हाँ। सियान बबा जियत रहिसे। अच्छा। त ओकरा धर हो। वाह। वो मर गया। अबे डोकरी चिल्लात हे, चल जल्दी। ले चल जल्दी, चल। ये जहुरिया ल संगवारी ना, बिगाड़न दे रे जहुरिया ला रे हो। ये जहुरिया ल संगवारी ना, बिगाड़न दे रे जहुरिया ला रे हो। ये जहुरिया ल संगवारी ना, बिगाड़न दे रे जहुरिया ला रे हो। आई, आ गया? आ गे तोर भोला। पाँव परत हंव सियान दाई। आई खुशी रह बेटा, खुशी रह गा। आई कस भोला। आई तें ह कहाँ गे रहे ते बेगा? त मैं खेत डाहन गे रहेंव वो। खेत डाहन गे रहे? हाँ। त सुन ना डोकरी दाई। हाँ। मैं खेत डाहन गे रहेंव नी। हाँ। त टूरी मन पिक्चर देखत रहे वो। आई? अउ पिक्चर में एकदम कहा। आई का कहे ते मेरी? बताओं वो? हाँ। कैसे हो डार्लिंग? मेरे सामने साला मेरी बीवी के कंधे पे हाथ रखता है। नहीं रहता हूँ तो क्या करते हवे? कहीं नहीं करों बाबा, कहीं नहीं करों गा। अरे ओ लता के मम्मी। हाँ जी। अउ लता बिटिया कहाँ चली गई रे? आई मोर लता बेटी ल कहे या। वो तो अपन गंगा जल खा बैठ। क्या बात है रे? बाढ़े लइका गंगा जल महाप्रसाद। कुछ शरम वरम लगथे कि नहीं लगे? अरे तुरंत बुला के ला उसको। हेलो। हेलो। आई लता। हेलो। आई ए लता। हेलो। माँ, हाँ? तें कहाँ घूमत हस या? आई, मैं तो तोला खोजे ला रहेंव या। मोला खोजे ला रहे? हाँ या। काबर माँ? चल बेटी, तोर बाबूजी ह तोला बुलात हे या। ले चल माँ। आइए वो। का हे गो? आइए लइका आ गया। हैं? ए गौंटिया। का हो गे रे? मैं जात किराना दुकान। का बर बे? सोंठ गुड़ लाए बर। कइसे करबे? गौंटिया का लइका आ गे। लइका आ गे? मोला ला के खवा देबे। अरे पागल, हमर घर लता बेटी कॉलेज ले आइस होही। तेला लइका ह आ गे कहत हे। मैं कहत रहेंव बबा, अउ लइका आ गे का? होते के रही का? पाँव परत हँव बाबूजी। खुश रहो, आनंद रहो बेटा। कहाँ गे रहे रे? बाबूजी, मैं तो कॉलेज गे रहेंव गा। कॉलेज गे रहे? जी बाबूजी। अबे तोर माता राम का कथे? माँ ला कथस, वो तो कुछ ला नइ जाने। अच्छा ये बता बेटा। जी बाबूजी। अउ पढ़ाई लिखाई कइसे चलत हे जी? मोर पढ़ाई कइसे बाबूजी? मोर पढ़ाई तो फर्स्ट क्लास चलत हे। सुनत हस बेटा? जी बाबूजी। अरे पढ़ना हे एकर मतलब तो ये जरूरी नहीं है कि हमला नौकरी मिलना है, सर्विस बनना है। खासकर बिटिया रानी मन ला कथों रे, अच्छा से पढ़ाई करहू, अच्छा से वर मिलही, अच्छा से घर मिलही। लेकिन एक बात हमेशा ध्यान में रखना बेटा, का बात बाबूजी? एक दुर्गुण काफी है इंसान को बर्बाद करने के लिए, एक दुर्गुण काफी है इंसान को बर्बाद करने के लिए। अनेक साथी सहेली कम पड़ जाता है बेटा इंसान को आबाद करने के लिए। संगति ऐसे करना जिससे हमको ज्ञान मिले, सम्मान मिले, संस्कार मिले, न कि ये जो हमारा पैर कभी भी गलत राह की ओर चला जाए बेटा। बाबूजी, एला तो आपके बेटी हे बाबूजी। हाँ बेटा। एला तो कभी कोई गलत काम नइ करे बाबूजी, जेकर से आपके सर नीचा हो बाबूजी। सुनत हस लता? जी बाबूजी। और संगति करना बराबरी वालों के साथ। अरे ये बड़गांव के बस्ती में छोटे से बड़े करथे रे हमर सम्मान। ए बड़गांव के बस्ती में छोटे से बड़े हमर करथे सम्मान। ए दाई ददा के लाज ला रखबे रे मोर हीरा, जिंदगी में मत होन देबे बेटा अपमान। खाना खा ले और कॉलेज जाना, समय में आना और समय में जाना बेटा। जी बाबूजी। लता। हाँ, माँ। कइसे रहिथस? हमर घर ना चरवाहा ला गा आन या। त माँ, मोर भाई ला हो या। हाँ या। चल बेटी, मैं हा तोला दिखा देथों या। ले चल माँ। आई माँ, बाबू। आई, तोला का होगे? माँ, ओकर भूत हे या। आई ओ, भूत नो हरे या। ओ सियान दाई। आई काय रे? ये कोन हे वो? आई ये ला कथस? हाँ। ये ह मोर बेटी हे रे। अरे दादा रे, एक नंबर के बम हे वो। का बम हे रे? बड़ सुंदर का तो सुंदर वो। आई, त सुनत हस भोला? हाँ। जब ओकर माँ ह सुंदर हे, त ओकर बेटी सुंदर नहीं रही का? सही बात हे डोकरी दाई, सही बात हे वो। जे कंपनी अच्छा हे ना, ते माल अच्छा बनथे वो। ए डोकरी दाई, हाँ। ये आजकल का करत हे वो? आई मोर बेटी ला कथस? हाँ। वो त अभी कॉलेज करत हे। करत हे कॉलेज? हाँ। अउ पाँव पर नहीं नाले वो। वाह रे दोगला नहीं तो। ते ह ओकर बाल पर में तो ह तोर बाल पर ही रे। त मैं टूरा जात हरों नी वो। आई, वइसन बात नोहे बेटा। हाँ। ओ ह तोर छोटे मालकिन हे, ते ह ओकर बाल पर बेटा। अइसे का पाँव पर का है, पर देथन हम। पाँव पर बहिनी। ए, खुश रह बेटा, ए, हट रे। ए बेटा, सब मन ह पाँव परथे, सुघर माथा म जाथे, त तोर कइसे पीछू डहन जाथे रे? मोर हाथ के आदत खराब हे वो। तोर हाथ के आदत खराब हे? हाँ। त का होगे हे? मोला पोलियो होगे हे। त कस रे, एकर इलाज नहीं करवातिस? गे रेहेंव वो, मोर इतवार दिन छुट्टी होगे। मैं तो सुनत हस। हाँ। ते दम जखा कस दिखथस रे। मैं जखा नहीं हूँ वो। त रे? एक अकन की लेड़गा हूँ, लेड़गा। मैं तो सुनत हस। तोर का नाम हे? अरे मोर नाम ल पूछे वो। हाँ। मोर नाम ल मत पूछ। काबर रे? मोर दू ठन नाम हे। ए, दू ठन नाम हे? काबर? त का का नाम हे? मोर पुष्पा नाम कथे, पुष्पा राज। ए, काबर? अउ का कथे? एक ठा प्यार से मोला भोला कथे, भोला वो। भोला नाम हे? हाँ। बड़ सुघर नाम हे भाई। ए बहिनी। हाँ, भोला। अउ तोर का नाम हे वो? मोर नाम लगे हे? हाँ, हाँ। मोर नाम तो लता हे। एकर नाम हे लता, हमला नहीं हे पता। सुनत हस भोला? हाँ, हाँ, हाँ। तें ना बड़ सुघर सुआ कस बोलथस भाई। का के? तें ना बड़ सुघर सुआ कस बोलथस रे। अरे दादा रे, पूरा का होगे भोला? ए बहिनी, हाँ? मैं सुआ असन बोलथों ना वो। हाँ रे। मैं सुआ हरों। हाँ। अउ तुंहर का सेनहिन दाई हे नहीं। हाँ भाई। ओ कोयली हे वो। अरे। अउ तुंहर का तोर बाबूजी नहीं। हाँ। वो गिधान हे वो। त कस रे, तें मोर दाई ददा मन ला चिरई चिरगुन बना डरेस रे। तो तें मोला सुआ पीला कथस वो। ए भोला, हाँ। मैं तोला मया में कहत रहेंव भाई। मया में? सुनत हस भोला? हाँ, हाँ। भाई कहाँ बहिनी कहाँ भोरा? हाँ, हाँ, हाँ। तें मोर एक झन बछरू कस भाई अस रे। का के, का के वो? तें मोर बछरू अस भोला। अरे का होगे भोला, का होगे रे? ए बहिनी। हाँ? मैं बछरू बरोबर दिखथों ना वो। हाँ भोला। अब मैं बछरू हरों। हाँ रे। ए बहिनी। हाँ भोला। मैं बछरू हरों। हाँ रे। अउ तुंहर घर सेनहिन दाई हे नी। हाँ। ओ गाय हे वो। अउ तुंहर घर तोर बाबूजी नी। ओ गोल्लर हे वो। रे, अइसने आनी बानी का बिना बोले, बच्चे रे पीटहूँ रे। तो तें मोला बछरू पीला कथस वो। मैं तोला मया में कहत रहेंव भाई। मया में? सुनत हस भोला? हाँ। ए तो ड्रेस ला कहाँ सिलवा हस रे? अरे दादा, ये ला मोर कहे वो। हाँ। हम तो लोहारा म सिला हे। मस्त दिखत हे भोला। हाँ, त का लेकिन मोला ना एक ठिन चीज समझ नहीं आवत हे। कइसे वो? ए, ये का हरे? ए, कहाँ के भोला, कहाँ के? का होगे तेमे? अरे, ये जियो के टावर हे। त कस रे टुरा, ए जियो कंपनी वाला कोई का जगह नहीं मिलिस रे? ए टावर हे तोला खुद मिला गड़िया दिस। देख बहिनी। हाँ? ये टावर ला आज हला दे ते हला दे। का होगे तेमे? आइंदा नहीं हलने का। का होगे तेमे रे? काबर जितना जियो मोबाइल चलत ना, हाँ? सबेरे बाहर जइबो। ए भोला। ओए। ते मोला पसंद आ गेस गा। त तोर का विचार हे? चुप रे गा। भाई बने के लेखे से तो तोर का का इरादा हे कथे? हम दूसरा टाइप के सोच रहे दद्दा, एकदम नंबर के। ले भोला, घंटन माँ हा देखत हे। ले चल, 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 चल। माँ, ए माँ। हाँ लता। माँ, मोला भोला भाई पसंद आ गे। तोला तोर भाई पसंद आ गे? हाँ, माँ। अरे बेटी, ये हमर घर आगे ना, बने बने कपड़ा पहिनही ना, ये बने दिखही। हाँ माँ, माँ, बाबूजी कहाँ हे? तोर बाबूजी ला कथस? हाँ। ओ तो गाँव के मीटिंग डहर गे हे। माँ, मोला पैसा के जरूरत रहिस हे। पैसा लागही? हाँ माँ। काबर या? मोला ना कॉलेज के फीस पटाना, कुछ शॉपिंग करना हे। आई, त तोला कतेक कन पैसा लागही या? माँ, मोला ना 5000 चाहिए। 5000 लागही? हाँ माँ। आई सुनत हस लता, आई कहात लागे बड़े घर के बेटी। हमर का, का चीज बस के कमी रहता? ते ह पाँच कथस ना, मैं तोला 7000 देथों या। हाँ माँ। हाँ, दे दे, दे दे डोकरी, काबर? अभी तीन ट्रैक्टर धान बेचाय, पैसा पकवा, दे दे, दे दे। ए लता पैसा। हाँ माँ। अबे ला, ए वो सियानिन दाई। आई काय रे? लइका जब 5000 मंगाथे, त 7000 काबर देथस ते? त कॉलेज के फीस पटाही, अउ कहीं कुछ ली दई। अउ मैं हा, ओ बाबा जी जयंती बना के 10 रुपया मांगे, त 10 रुपया नहीं दे डोकरी। वाह, ते हा गुवार डारथस का रे। रोगहा में नड्डा नहीं खाते ना, वाह। ले माँ, मैं कॉलेज जात हँव ना। हाँ भैया। ए भोला। काय? मैं तो कॉलेज जात हँव रे। हम तो भैंसा चराय ल जाबो। चुप रह। सुनत हस भोला, माँ ना मोला बड़ अकन पैसा देहे। अरे दादा रे। त कइसे? तोर बर कहीं कुछ लाहूँ का? मोर बर हे लाबे बहिनी। का लाहूँ भोला? कोकलेन, कोकलेन। त का रे टुरा, ते कोकलेन ला कइसे करबे? कोकलेन लाबे नहीं। हाँ। ता जितना बिल्डिंग बने हे ना, हाँ। सब ला फोड़हूँ वा। चुप रे टुरा। कस रे, ए गाँव वाले मन तोला बने कही भोला। बने नहीं कहाय। अरे। मोर आरती उतारही। चुप रे टुरा। ले भोला, मैं कॉलेज जात हँव ना। टाटा। बाय। ये भोला। काय? चल ना, त वहाँ खाना खा ली, त खेत जात रहिबे। ले चल, चल, चल।